तो एक नखतबना रो परचो है, सगळे तन मन सुणिया के कैसो एक परचो चमत्कारी घोड़ो है। चमत्कार ने नमस्कार है। कलयुग रे मांय दादे भभूत सिद्ध और नखतबना री बड़ी महिमा अपरंपार है। आछो मगरो ऊजळो बठे आलम दुनिया आवे। जठे है नखत रो बिराजणो बठे पृथ्वी परचा परवाड़े। कान्ह सुत केवटां रे पूरब भरियो कोट। गोमंद सिंह रे कंवर जनमियो, ज्याने माता रमायो गोद। बोलो सिद्ध श्री नखतबना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। तो देखो सज्जना, नखतबना रो एक ऐसो परचो है जोधपुर जिले रे मायने। अरे, अरे। कपूरिया गांव। वाह। पदमाराम जी भादू। अरे। गांव कपूरिया, हाल निवासी बापीणी। आस। मालसिंह नगर। अरे। और स्वरूपसर गांव में। हाँ। नखतबना री धाम। वाह। बठे अशोक भाई नाम रा पुजारी। अरे। दादे भभूता सिद्ध ओ नखतबना री सेवा करे। ए सुबह शाम जोत करे। तो नखतबना री देखो कैसी एक महिमा हुवे। अरे, अरे। और काई कपूरिया गांव। आस। बापीणी रे मायने। वाह। पदमाराम जी भादू है। हाँ। जिका रे घरे एक नखतबना रो चमत्कार परचो हुवे। आस। जिका स्वरूपसर गांव रे मायने। जय हो। नखतबना री धाम रे ऊपर सवामणी करी, प्रसाद करियो, जागण लगायो। आस। तन मनु कलाकार बंधु भिखाराम जी। हाँ। भैर जी। जय हो। राजेश भाई। वाह। ए गुरु कृपा ताराचंद जी। हाँ। ए सगळा भेळा होया। अरे, अरे। और जूनी धाम। हाँ। बी धाम रे ऊपर काई नखतबना री एक महिमा हुवे। वाह। और किसी प्रकार देखो पदमाराम जी भादू ने। आज। नखतबना रो एक चमत्कार परचो हुवे, काई बातां बणे है। देखो। अरे गांव रे बापीणी में परचो रे दीनो। अरे बीरा सुणजो रे नर और नार। अरे पदमाराम की जातरा भादू भादू। ज्यारे अबड़ा रे कष्ट अपार रे। अरे पदमाराम भादू। बोलो श्री नखतबना की जय हो। भभूता सिद्ध महाराज की जय हो। तो उण जगह सुणो, पदमाराम जी भादू। आज। कपूरिया गांव। हाँ। हाल बापीणी में रह्या करे। रेवे सा। बांरी अबला 12 बरसों माथो दुख्या करतो। हाँ। और माथे री बीमारी ऐसी लागी। अरे। जिका सूता सूता ही रोवता, बैठा रेवता तो ही माथो दूखतो। हाँ। और घर रे मायने काम धंधो करता नी तो ही माथो दूखतो। अरे। तो उण जगह देखो, आज रोगी और भोगी घर में नहीं माया करे। वाह। दुखी होपणा। हाँ। और जोधपुर हॉस्पिटल में ले जावे। अरे। बीकानेर हॉस्पिटल दिखा दियो, नागौर दिखा दियो। आज। और गांव वाला छोटा मोटा डॉक्टर जिका तो भैया जी हगळा देख लिया। ए हे टेम हुई। लेकिन देखो कोई फर्क नहीं पड़े। हाँ। 12 साल रे बाद रे मायने पैसा लगा लगा बर्बाद हो गया। अरे। ऐसी बीमारी लागी। आज। जिके में पद्माराम जी बहादुर एक लड़को होयो। वाह। फिर बाद रे मायने बा माथे री बीमारी लागी। आज। क्योंकि मोटियार रे लुगाई लिछमी। हाँ। और मोटियार लुगाई रे लिछमो। लिछमो, लिछमी और लिछमे रो जोड़ो होए। अरे। लिछमी कहती पति देव। हाँ। म्हारो माथो भचा भच करे। हाँ, दुखे है। पद्माराम जी कहता थारो माथो भचा भच करे है, बाकी पैड़ा जिका हगळा लगा दिया। लाली लेके राम देखे। और अब कोई इलाज है कोनी, माथो चाहे भचा भच करे, चाहे फटाफट करे। हाँ। हमें ई माथे कोई इलाज कोनी, कमी कीं राखी कोनी। अरे सा। उण जगह देखो, 15-15 हजार री जांचा करा ली सजना, लेकिन कोई जांच रे मायने बीमारी नहीं आवे। हाँ। पद्माराम जी मन में विचार करियो रे, माथो दुखे, कोई बलाई हो गई। काई बात है? फिर घर हैंग रा बगना हो गया। आज। नादारकी आ गई। अरे। पैड़ा जिका लाग गया। लाग गया। बीमारी मायने। हाँ। अब लुगाई होए घर मायने लिछमी होया करे। वाह। जे अगर नहीं दवाई दरावे तो रोटी रो फोड़ो बैती। हाँ। फलका कुण घर काटे? अरे। तो वी जगह देखो, भादू होता और नखत बना ने कम मान्या करता। आज। के नखत बना ई कोई पर्चा देवे? हाँ। पण नखत बना ऐसा पर्चा दे, सजना जिको मरियोड़ी लाशां होवे जिकी ने बैठी कर दे। जय हो। और तो माथो ही दुखे है, नखत बना कैंसर री बीमारी मिटा दी। आज। पैणो नाग चूड़ो जिके ने जीवदान दे बैठो कर दियो। वाह। टीबी रा मरीज होता जिके ने जीवदान दे दियो। अरे। लेकिन विश्वास भगत रो होणो चाहिए। आज। तो वी जगह देखो, मन में विचार करता के नखत बना के देवता है, पर्चा ही देवे। देवे। विचार ही करता लेकिन मानता कोनी। आज। तो नखत बना सर्प रूपी रे मायने दृष्टांत दीनो। हाँ। कणी तो गोरावा आ गया घर रे मायने। अरे। कणी बिच्छुआं रो नाळ बेवण लाग गया। हाँ। कणी बणी पलड़िया बेवण लाग गया। हाँ। कणी माचे रे ऊपर काळिंदर चढ़ बैठ गया। अल्लाह। एड़ा एड़ा घर रे मायने चानस होण लाग गया। ओवे। तो मन में विचार करियो रे, नखत बना ई कोई पर्चा दे है। हाँ। और पर्चा दे है तो हूँ भोळो हूँ। जय हो। जे अगर नखत बना ई महिमा करे, हाँ। तो फिर जरूर नखत बना ने मानूं। वाह। तो काई मन में विचार करे और काई बातां बणे जावे। यही जान जाए। अरे बीरा म्हारा, अरे सुण लो नी कान रे बीर म्हारा, अरे सुण लो नी कान, अरे नखत बना रे मेर करे, अरे गाम बापड़ी मानी रे। अरे कळजुग में सिद्ध कळा रे पसारी, परचो केवूं रे यार। अरे सनम कहो करे, सुण जो रे भाई, नर और नार बाप तुम्हारी। अरे महिमा अपरंपार नखत सिद्ध, अरे लीला अपरंपार। अरे कळजुग में सिद्ध कळा रे पसारी, अरे परचो रे पारी। जय हो। भभूता सिद्ध महाराज की जय हो। तो उण जगह सजनो धर्मपत्नी आज माथो दुखतो। वाह। अब घर घर रे मते, धन धन रे मते। हाँ। और घराळा फिर फिर चारों मेरो पैसा लगा दिया। अरे। तो पहले दिन मेवो जी महाराज रो रातीज होगो। आज। और दूसरे दिन रात में 1:30 बजे। हाँ। कालिंदर नाग हो जो पद्मे जी रे मोचे रे ऊपर चढ़ियो। अल्लाह। और फण करपण और करिया लफरका। हाँ। और मन में विचार कर हाथ जोड़ के, महाराज थे कुण हो? हाँ, काई बात है, म्हारो लारो किया लियो हो? आवाज आई रे बेटी रे बाप, नखत बना, नखत बना करे, मन रे मायने हस्ते विश्वास कोनी। अरे। गिरगिराटो मेट ले। मेट ले, मेट ले, मिनख बण जा। मिनख बण जा। हाँ। और नखत बना, नखत बना, का तो कर मती ना, करे जण डोरी पकड़ ले। ए हे काटी, फोटो देख्यो कोनी, फोटो में चुनाव चिन्ह है। ओ हूदो हूदो ही लागे है, बाकी रा चुनाव चिन्ह देख्यो डरे खायो मरे। अरे। खेयो बाप जी कुण हो, मान गयो। हाँ। आवाज आई। अरे। और अठीने कालिंदर हो जो फण करपणो। हाँ। और मुंडे रे माथे लपरका करिया। वाह। जीभ रा। आज। जण पद्मे जी मन में विचार करियो, ले भाई। हाँ। आज की बलाई है, जिकी तो आगी। अरे हे। पण हमें करां काई? इतना दिन तो माथो ही दुखतो घराळा रो, और हमें कालिंदर बड़ा आयो है। हमें वो कालिंदर खाई। हाँ। और मरां नी तो ही मरनो पड़ी हमें। आज। तो वी जगह देखो, नखत बना री लीला है, किसे रूप रे मायने दृष्टांत दे, कोई भरोसो कोनी भगता। अरे, अरे। साधु रो रूप धारण कर आ जावे। आज। सेंद रूप मिनख रो रूप धारण कर आ जावे। जय हो। सर्प रूप रे मायने दृष्टांत दे दे। आज। पद्म जी के महाराज मान गयो। हाँ। बाकी अब जाणो कठे है, मने कई रस्तो बताणो पड़ी। पड़ी सा। तो चांदनी रात ही। हाँ। घर री दो घड़ी नींद आई कोनी। वाह। तो आ मोबाइल है नी बैटरी आने। हाँ। ई माथे फेसबुक आलो है। अरे। ई माथे कोई आदमी कठे हुए नी। आज। तो ई माथे मुलाकात हो जावे। वाह। और अठे आदमी रा भेंटा हो जावे। आज। पद्माराम जी। हाँ। स्क्रीन टच आलो मोबाइल चलावता। वाह। और फेसबुक रे माथे सरूपसर धाम री लाइव देखी। वाह। नखत बना री जोत देखी। जय हो। मन में विचार करियो रे नखत बना ए अठे बैठा है। हाँ। तो आजकल थाने ठा है यूट्यूब नेट रो काम है, इंटरनेट रो काम हो गयो। आज। कोई गाँव आले ने, कोई धाम रो, कोई भी प्रचार देखणो चाहो तो इंटरनेट माथे मिल जावे भगता। अरे, अरे। पण भैर जी कह्या करे, जितो सुख चावां, हाँ। बितो ही दुख है। है। सुख घणो है भैर जी। नहीं, दुख घणो है। हाँ। हमें पूछो मना, बात दावे जड़ी है। बस में चढ़े री ने लिया बैठो रहे, कन्ने बैठो रहे नी राम राम। भाई जी राम राम, के महाराज थे कने चढ़िया, तीन बार राम राम करिया, जिते नोखो आज हम तो होवे नी, इमें लागोड़ो है। तो मोबाइल चीज ऐसी है, ईरे मायने सब चीजां है, सही भी है और गलत भी है। जय हो। अब भगत कोई भी हिसाब विश्वास माथे काम लेवे, बी हिसाब ऊं काम करे। आज। बी हिसाब ऊं टावर पकड़नो हरू कर दे। कोई लेणो न कोई काम करावणो। एक भैर जी थाने ही लार देणो पड़ियो। यां भी देणो पड़ी। यां भी एंदे मिल गया। तो उण जगह मांचे रे ऊपर ऊं कालिंदर हेठियो और कह्यो, महाराज हो जिका नी हूँ, अब नाक निवाण कर हूँ। जय हो, माफी देवो मने। और अब महाराज मने रस्तो लाग गयो। वाह। तो अठीने कालिंदर मांचो हटे। आज। आळमेट हो जावे। वाह। और अठीने देखो पद्माराम जी भादू। हाँ। सरूपसर धाम अशोक जी रा नंबर। आज। और फोन माथे बात करे। हाँ। और काई कहे कि भाई मनी एड़ी मारे घर रे मायने विपता है। हाँ। मारी अबला है। वाह। माथे रे मायने बीमारी लागोड़ी है, 12 वर्ष हो गया। हाँ। 4 वर्षों में पैसा लगा लगा बर्बाद हो गयो। कायो हो गयो। अब कहे नखत बना ठीक करे महाराज, मारे तो घर रे मायने बीमारी माथा आली तो होती ही। ए हे। बाकी महाराज सरप र गोईडा र बांडी र पलडा र कालिंदर। हाँ, ए चुनाव चिन्ह भळावण लाग गया। अरे बिच्छुआं रो तो कहणो ही काई है, कीड़ी रा नाल पेवे नी ज्यां पेवे। वाह। महाराज मारे खानी देखो कनी। आज। तो काई केवे और काई बातां बण जावे देखो। यही झंझट। अरे नखत ने फूलमती भाई रे सिदान रे फूलमती भाई। अरे सादर मन से कर तपस्या गुण सिदान राजा। भभूता सिद्ध दादे की जय हो। तो करीब 13 लाख रुपया लगा दिया सजनो। अर बीमारी मिटी कोनी। वाह। आखिरी मांयने एक फोन है नी। आज। जिको लाखां रो काम कारज सिद्ध कर दे। अरे। इतनी फोन रे मांयने करामात है। आज। तो 25/5/2021 री शाम री बात होती। हाँ। पद्माराम जी बैठा बैठा फोन मिलायो। अरे। सरूपसर जूनी धाम। वाह। अशोक जी फोन उठायो। अरे। अर कहो भाई, ये दादो है करना ना बना है। हाँ। हूँ तो थारी भभूति बांटू हूँ। ए हे सुबह शाम जोत करूँ, यहाँ सेवा में हाजिर ऊभो रहूँ। अरे हाजिरी भरूँ हूँ। अरे, अरे। अब थाने चानस काई काई होवेला। हाँ। बाकी काल चांदनी पांचम है। हाँ। नखत बना री जोत होवेला। वाह। जे अगर आवोला, हाँ। तो बिल जरूर दादो थारो हेलो सुणेला के। सुणेला। तो उण जगह देखो, पद्माराम जी। आज। धर्मपत्नी। जय हो। कपूरिया गांव बापणी हूँ। आज। किसी प्रकार देखो सरूपसर गांव आवे है। आवे, आवे। काई जूनी धाम रे ऊपर आपणा निवण करे। आज। काई नखत बना ने दादे भभूता सिद्ध ने धोक देवे। अरे। और किसी प्रकार देखो बा नखत बना री जोत होवे और काई बातां बण जावे। यही झंझट। अरे जागी जागी जोत रे, हे नखत री रे जोत जागी भाईड़ा, जागी रे जागी जोत। हे दादे री रे जोत जागी। अरे गांव रे सरूपसर रो देवरो रे बना। अरे गांव सरूपसर देवरो रे। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। नखत सिद्ध बना की जय हो। तो उण जगह नखत बना रे आगे आपणा फरियाद के मर्याद, दुनिया रा पर्चा मेटो। हाँ। दुनिया ने पर्चा देवो, दुख मेटो। मेटो। मैं ही भोळा भगत हां, थारे आगे दरबार में पड़िया हां। ए म्हारो हेलो हुणो। अर महाराज, हमें बिल्कुल एकदम आज रिपियो और पैसो हगळो लाग गयो है। हाँ, हमें थां कने आया। अब म्हारो तो और थारो तो आ ई बेळा है। आज। तो नखत बना री तांती बांधी अशोक जी। वाह। दादे भभूता सिद्ध और नखत बना रो निर्जन बाबे रो नाम लेते। अरे, अरे। धूणे री भभूति लगाई। लगाई। अर अशोक जी कहो भाई, एकर और थाने नाग रो दृष्टांत होवेला। हाँ। पद्माराम जी कहो बाप जी, एक दीसिया लारे घणा ही। अरे। अर अब आज महाराज दर्शन ना दिया ना। वाह। के ना, डरने री बात कोनी है। अरे। आ नखत बना रो दृष्टांत है। आज। आ भभूति ले जाओ। अरे, अरे। अर तांती बांध दिया। आज। आ भभूति है जिकी पाणी में घोळ घोळ पिया। जय हो। बिल जरूर बना थारी मनोकामना पूरी करेला। हाँ। जे अगर घर रो काया रो कष्ट मिट जावे। वाह। तो बिल जरूर पाछा आपणा नखत बना ने फेरी दिया। दिया, दिया, नहीं तो खोटी मत होया ना। दो चीज हूँ बच्योड़ा रह्या। हाँ, नेम पक्को रख्या। विश्वास तो करिया नखत बना रे माथे। अरे, अरे। गिरगिराटे ने चरचराटो ठीक रहे। हाँ। अब थारे गिरगिराटो तो घणो सो मिट गयो, बाकी चरचराटो है देखो। हाँ। कांई कोनी, आछी तरह के नखत बना मांगे कांई? वाह। के 1.25 रुपये रो प्रसाद। प्रेम और भाव। और जे अगर कोई भगत री अच्छी इंछा हुवे तो 1.25 मणी करो, छावले गवाड़ो, परचा गवाड़ो, महिमा करा दो नखत बना री। हाँ। तो बी जगह देखो, सरूपसर जूनी धाम। हाँ। आखो और भभूति लेर बना री पांच फेरिया दीनी। अरे, अरे। अर धीरे धीरे देखो किसी प्रकार। आज। बी आंवळा रे काया रो कष्ट मिटे। मिटे। माथो दुखिया करतो। हाँ। 24 घंटा कहती म्हारो माथो फूटे। आज। माथो हागी जगह है। अरे। लेकिन ये कष्ट मिटावण वाला नखत बना है भाई। आज। उण जगह देखो पद्मे जी भादू ने किसी प्रकार री बा भभूति मिले है। हाँ। कांई 7 दिनां रे बाद रे मायने पाछो अशोक कने फोन आवे। आवे। पुजारी ने कह्यो, भाई नखत बना तकड़ा परचा दे, के नखत बना तो परचा तकड़ा ही दे। हाथे मन राचे। मोळा की को दे नी के। हाँ। मोळो भगत रो भाव पड़ जियो नी, जण पाछो हावळ करे नी, जिको कावळी कर दे। वाह। अर कह्यो, मैं बोलवा करी है कांई? हाँ। के नखत बना रे छावले गवावणी म्हारी इच्छा है, नखत बना रो जागरण लगाऊं। जय हो। 1.25 मणी रो प्रसाद कराऊं। अरे, अरे। अर कराणो ही मने धाम माथे। आज। तो सजना देखो, लाखों रुपया री दवाई लागे कोनी, लेकिन राख री चिपकी लागे, भगत रो विश्वास हो जावे। आज। तो बी जगह देखो, कांई नखत बना री महिमा हुवे है। अरे, अरे। और कांई माता बन जावे देखो। ये जान गया। अरे नाम सुणियोड़ो हेलो सिद्ध मार्यो रे। अरे बना कान रे गराय अवतार रे। अरे कान गराय अवतार। अरे कलयुग में सीधा परचा भारी तारा। अरे राम स्वरूप सरदार। अरे पापी ने परचो दीनो भाई। अरे पद्मा राम जी रे नाम रे। अरे पापी रे मिटाई नखत से। अरे अबला रो कष्ट मिटा रे। अरे कलयुग में सीधा कलर बसा। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। भभूता सिद्ध महाराज की जय हो। तो उण जागा पुजारी कह्यो, भाई नखत बना रो जागण है तो इयां कोनी, एक बार घरे जोत करां। हाँ। पांच छावलिया घरे करां। काम विधि विधान होई। अर बना रो हुक्म होई आगे। हाँ। तो आपां धाम माथे 1.25 मणी करां। वाह। अर जिते हुक्म नहीं होई, जिते जोत नहीं करां। जय हो। और ना कोई थारे नांव री 1.25 मणी करां। आज। तो पुजारी अशोक जी जावे है। जावे। बापणी गांव। आज। मालसिंह नगर। वाह। नखत बना री ओ दादे री जोत करी। हाँ। पांच छावले गवाड़िए। आज। अर हुक्म लीनो जण कह्यो, भाई थारे नखत बना री एक पहली री कोई फेरी बोलोड़ी है। अरे। थारे के भभूता सिद्ध ने मान्या करता। आज। अर भभूता सिद्ध री जूनी धाम होया करती, खेजड़ी नीचे प्रसाद होया करतो। जय हो। तो बी जगह देखो मन री बात बताई। हाँ। अबला रो कष्ट मिटायो। अरे। पद्माराम जी भादू रो मन रो भरम मिटायो के वाकई नखत बना परचा देवे। देवे, देवे। जद पूर्ण विश्वास होयो। पक्को। अर तन मनूं घर हेंगरा राजी होया। आज। अर खुशी हो परा नखत बना रो 1.25 मणी रो प्रसाद करियो। हाँ। सरूपसर धाम रे माथे जागरण लगायो। जय हो। अर नखत बना रे छावलिया गवाड़िये। हाँ। और भैर जी ने हंकारा दराया। हाँ। काई नखत बना रा आगे अरदास करी और काई बातां बणी देखो। यही जाणजे। अरे किरत करूं नखत बना री, अरे हो रही जय जयकार, अरे हो रही जय जयकार रे नखत री रे लीला, गाऊं म्हारो दादो जी रे गावे, पधारा दुनिया, गाऊं जी म्हारो दादो जी रे गावे। आज रो जागरण रिकॉर्डिंग करिया है गुरु कृपा साउंड, भाई ताराचंद सोनी, म्यूजिशियन में मुकेश भाई ऑर्गन प्लेयर, ऑटोपैड बजा रिया राजेश जांडा, ढोलक बजा रिया भाई शंकर भाई देशोसर निवासी, हुंकारा लगा रिया बलराम जी शर्मा देवरों का, गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंगासर, रेवे सिवाई बस्ती गंगासर। विशेष सहयोग में पद्माराम जी भादो और पुजारी स्वरूप से धाम भाई अशोक, धन्यवाद हो। बोलो सत श्री नखत बना की जय हो। बाबूदास सिद्ध महाराज की जय हो। इसी प्रकार वो परचो सरना बापड़ी गांव में होयो। अरे। अर पद्माराम जी भादू रे घरे जीवदान देर बैठक करिया। वाह। अबला रो कष्ट मिटायो। अरे, अरे। काली नाडी गया, चारण वाले गया, फेरी देर आया। आज। तन मन ऊं दादे रा गुण गाया। वाह। बोले धुणे रे श्याम की जय हो। सिद्ध श्री नखत बना की जय हो।